बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर छत्तीसा म बलरामपुर के ग्राम पंचायत केतकी के ज्यादातर मजदूर मन कर्जा म डूब के हे हलाकान। आखिर का हे मामला, देखव रिपोर्ट। विकासखंड कुसमी के ग्राम पंचायत केतकी म काम करे वाला मजदूर मन ला कई महीना ले मजदूरी नइ मिले हे। उमन ला कर्जा लेके अपन घर चलाए ला परत हे, जेकर चलते मजदूर मन के हालत खराब हे। पंचायत सरपंच वासुदेव भगत अउ रोजगार सहायक सूरजनाथ बताइस के मजदूर के भुगतान म अधिकारी मन कोनो जवाब नइ देवत हे। फार्म कर रहे हैं। अच्छा, अच्छा, तो पैसा मिलले रही? नखे मिलल। हैं? नखे मिलल। 1 रुपया नखे मिलले? नखे मिलल। कै दिन काम कर ले हा? एक सप्ताह हो गेल अभी। एक सप्ताह? हाँ। तो एक सप्ताह के 6 रुपया नहीं? चुका के ही था। हाँ। दो, एक एक झन कर। हाँ, हाँ। दुई झन कर 12 चुका। अच्छा, 12 चुका। ओकर 12 चुका के 1 रुपया नहीं मिलल? नखे मिलल। सप्ताह। एक सप्ताह पैसा मिलल हे? नहीं। अभी जो प्रधानमंत्री आवास निकलले हे, ओकर में काम कर ले हा? हाँ। ककर घरे, ककर वाला में काम कर ले हा? कृष्णा। कृष्णा में? तो पैसा देला? नखे देले। पैसा नखे देले? अच्छा, और मास्टर रोल भराथे, तो उनके जो काम कर ले हा, ओकर मास्टर रोल भराथे? नखे भरा। नखे भरेले? हाँ। लोगन मन अब मनरेगा कार्य करे के बजाय शहर म जाके काम करे बर मजबूर हे। कम रोजी के बावजूद भी निजी संस्था म काम करत हे। बलरामपुर ले डिजिटल रिपोर्टर विजय सिंह के रिपोर्ट।